प्रतिबंधित सिरप ला बेचत हुए दू झन आरोपी मन ला रंगे हाथ पकड़े गिस। ये अपराधी मन ह मोवा तरिया के पास रहिस हे, जेकर ऊपर पंडरी थाना ह कार्रवाई करे हे। प्रतिबंधित नशीला सिरप के साथ काली रायपुर म दू आरोपी ला गिरफ्तार करे गिस। नशीला सिरप के कारोबार ह रायपुर म जोर म हावय। Anti Crime and Cyber Unit अउ थाना पंडरी पुलिस के संयुक्त कार्रवाई म काली थाना पंडरी क्षेत्र के अंतर्गत मोवा स्थित तालाब के पास प्रतिबंधित सिरप के साथ दू आरोपी रंगे हाथ पकड़े गिस। आरोपी मन करा ले कुल 140 सीसी प्रतिबंधित नशीला सिरप कोडीन जब्त करे गिस, जेखर कीमत लगभग 25,000 रुपए हवय। आरोपी मन के विरुद्ध थाना पंडरी म अपराध क्रमांक 135/23 धारा 21C के नारकोटिक्स एक्ट के तहत अपराध ला पंजीबद्ध करे गिस। पूछताछ म व्यक्ति मन ह अपन नाम ला सलमान उस्मानी अउ मोहम्मद वसीम निवासी रायपुर होना बताइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।